خبر سے آگاہ کرتے چلیں کہ ڈپٹی کمشنر ضلع سجاول محمد عثمان میمن، ضلع کونسل سجاول کے چیئرمین حاجی محمد عثمان ملکانی، ڈی ایچ او سجاول جاوید احمد و دیگر کی قیادت میں پولیو مہم کے سلسلے میں جاگرتا واقع کیا گیا۔ یہ ریلی تحصیل اسپتال جاتی سے شروع ہوئی، جس میں اسسٹنٹ کمشنر سب ڈویژن جاتی و مختار کار محمد رفیق میمن، تحصیل جاتی و شاہ بندر کے مختلف یونینوں کے چیئرمین محمد جمن ملکانی، محمد ایوب گربانی، علی اکبر ٹیمرو، محمد عباس ملکانی، ضلع سجاول کے ڈاکٹرز، ورلڈ ہیلتھ ڈپارٹمنٹ کے آرگنائزر، ورکر، یونیسیف کے نمائندے، شہر کی ہائر سیکنڈری اسکول، مغل بھین پرائمری اسکول و مین پرائمری اسکول کے طلباء، طالبات، اساتذہ، شہر کے سیاسی، سماجی، علمی، ادبی صحافیوں نے بڑی تعداد میں شرکت کی۔ مدنی چوک پر ڈپٹی کمشنر سجاول، ضلع کونسل سجاول کے چیئرمین، ڈی ایچ او ہیلتھ و دیگر نے خطاب کرتے ہوئے کہا کہ اپنے بچوں کو پولیو جیسے موذی امراض کے بچانے کے لیے والدین، شہری اور باشعور حلقے ہمارے پولیو ورکر ٹیموں سے تعاون کریں۔ انہوں نے کہا کہ 17 فروری سے 30 فروری تک یہ پولیو مہم جاری رہے گی۔ ہماری ٹیمیں گھر گھر جا کر یہ بچوں کو پولیو کے قطرے پلائے گی۔ اس سلسلے میں لوگ ہماری ٹیموں سے بھرپور تعاون کریں۔ انہوں نے محکمہ ہیلتھ کے ورکروں و ذمہ داروں کو خبردار کیا کہ اس سلسلے میں کوئی بھی کوتاہی برداشت نہیں کی جائے گی۔ صاحب نتھیم، بیورو چیف، کرائم میل نیوز نیٹ ورک، ضلع سجاول۔ उन खां अलावा मुद्दे जो फ़ाइदो ख़ासि करे हेल्थ डिपार्टमेंट में गुज़ारिश करूं त ख़ुदा जेकी हालत असांजे अस्पताल जी आहे, जहिड़े तरीक़े सां असांजे ॿियनि जे हेडक्वार्टर जूं अस्पताल दवाई जी तरफ़ विझी रही आहे, उन ते तवजो ज़रूरत आहे। ऐं प्रेस कॉन्फ्रेंस कंदो रहियो आहियां हेडक्वार्टर ते वेही, उतां का शइ निकल आहे त जाती कैंसर अस्पताल में छा पियो थिए, उते डॉक्टर छो नथा अचनि। ऐं पंहिंजो सिजावल हेडक्वार्टर आहे, शाहबंदर आहे, कोटजमाली आहे या मठोड़ो चइबो आहे, कोदारा माण्हुनि खे ईअं न कयो। न फ़क़ति पोलियो जो तव्हां तावन, पोलियो जो आउं तव्हांखे गारंटी ॾियो त ज़िले जा माण्हू तव्हां सभु तावन कंदा, पर किथे किथे असांजे हेडक्वार्टर जे अस्पतालनि में वो तव्हांजे मिनिस्टर साहिब सां मीटिंग कयूं आहिनि, तव्हांजे सेक्रेटरी साहिब सां कयूं आहिनि। कोदारा हिते जा माण्हू अचनि था अस्पतालनि में, ॿाहिरां जा माण्हू उते जे खाधल माण्हू कोन था अचनि, नांग थो खाए, का एमरजेंसी थिए थी त राति जो अस्पतालनि में डॉक्टर अहिड़ी कोन्हे। त इन ते थोरो ॾिसी साहिब खे गुज़ारिश कंदुसि त हाणे तव्हांजूं विज़िटूं मूंखे यकीन रहे जेके बचा थी आहिनि, तव्हां सरप्राइज़ विज़िटूं उन जाती कैंसर अस्पताल ते करियो। उन सां गॾु ॿिनि माण्हू या यूनियन जा चेयरमैन आहिनि, उहा हिन शइ खे हिकिड़ो ऑन कनि पिया, या वरी असांजे ख़ुशनसीबी आहे जो हेतिरा सारा माण्हू जाॻिया आहिनि त पोलियो जे सिलसिले में जेके माण्हू हिते मौजूदु आहिनि, बराए महिरबानी पंहिंजे पंहिंजे ॻोठनि में वञी करे 17 खां 23 तारीख़ ताईं पोलियो जी मुहिम शुरू थी रही आहे। जंहिंखे बर्थ में तव्हां ब्लू वैक्सीन केरे ॾिसो, बराए महिरबानी उन्हनि खे इज़त ॾेई करे पंहिंजे बचनि खे उन्हनि जे हवाले करे थो, ॿारनि खे थधा फुड़ा पियारे, वारी बीमारी ॿाहिरी हमलनि खां पंहिंजे ॿारनि खे बचायो। हाणे दावत खिताब। Subscribe to our channel, clicking subscribe button and bell icon.